ले तो एला उते टकरा। हाँ गुरुजी। पहले चश्मा ला उतार। स्कूल बना ले हस कि कॉलेज समझ ले हस एला? अरे काम ला बता ना गुरुजी, का काम हे? चश्मा से का मतलब? अच्छा ले, एला उते टकरा। नमस्ते गुरुजी। नमस्ते, नमस्ते। बैठे, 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 बैठे। अरे कैसे का तोर चुंदी हे, इतना बढ़वा डारे हस एकदम से? अरे का कबे गा, आजकल का लॉकडाउन में यहाँ फंस गए रहन, तो चुंदी उंदी कटवा नहीं पाएन, तो पूरा पूरा बंद बंद रहिस ना। अच्छा ठीक है, चुंदी उंदी के बारे में पूछ लेन। अब तोर काम ल बता, का करवाए आए हस? एडमिशन करवाए आए रहेन। एडमिशन? तेहा एडमिशन करवाए ला आए हस? अरे हाँ गा, एडमिशन करवाए ला आए हूँ। एडमिशन का छत्तीस धार ले करवाबे? 12वीं तक तो पढ़ धरे हस, वैसे भी फेल हो गया हस, अब का एडमिशन करबे? अरे मोर एडमिशन करवाए ला नहीं आए हूँ, मोर ये लइका के एडमिशन करवाए ला आए हूँ। कहाँ के आवत हे? अरे उती इती के बात ला छोड़, एडमिशन ला होही कि नहीं होही, एला बता। अरे एडमिशन काबर नहीं होएगा? हम रोहित जीटी है, का नाम है बाबू तोर, बता। मोर नाम तो अर्जुन है। कौन क्लास में पढ़बे बाबू तै? अरे गा, नाम नाम ला पूछत रहबे कि कागज पाथर ला मंगाए के नाम उम ला लिखबे? वो बताल जाही ना, पहले फाइल उल ला तो मंगा ले। अरे रामू, फाइल लान रे, कहाँ ला चल देथस तहूँ? अरे हाँ गुरुजी, आवत हूँ। अरे तोला कतना बार बोले हो कि चश्मा लगाया ना करबे? अरे गुरुजी, अंधा हो ना, वही लगा लेथों मैं। क्या है गुरुजी? देख, साला चश्मा लगाही। मैं तो लगाहूँ गा, तेहा लगाबे? हाँ चल, तो नाव बोल। अरे नावे गाँव ला पूछत रह जाही, नाम वाम नहीं लिखेगा। चल चल चल, घरे चल। अरे रुक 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 बेटा, कहाँ जात हस? हो जाही, हो जाही, एडमिशन हो जाही, हो जाही। बैठ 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 बैठ। अच्छा ठीक है, तो लिखत हो, का नाम है? अर्जुन। कक्षा ला बता, चल कक्षा ला बता। कक्षा ला तो बता सकत हस ना? 8वीं, चल ले। निपोर। ये लइका तो ढेरे बदतमीज हे, कहाँ कहाँ से जन्मा लेथे सही से नहीं सा। Oh no! तो मोला पसंद नहीं लागे ऐसा ऐसा। का कहबे मोला, कहबे का उल्टा सीधा?